अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असां चैनल ते खुशामदीद। अॼु जी हिन वीडियो में असां वरी कुछ साइंस जा एमसीक्यूज़ डिस्कस कंदासीं जेके सिंध यूनिवर्सिटी जे पास पेपर्स में अची चुका आहिनि। अगर जेकर तव्हां फर्स्ट टाइम वीडियो ॾिसी रहिया आहियो ऐं तव्हां सिंध यूनिवर्सिटी जी एंट्री टेस्ट जी प्रिपरेशन करण चाहियो था, असां चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं इन ते पियल जेके एमसीक्यूज़ जूं वीडियोस आहिनि जंहिंमें जनरल साइंस, जनरल नॉलेज, इंग्लिश आहे त तव्हां उन्हनि खे ॾिसी करे एंट्री टेस्ट प्रिपरेशन करे सघो था। हलूं था अॼु जी हिन वीडियो जे फर्स्ट एमसीक्यूज़ जी तरफ। फर्स्ट एमसीक्यू जेको आहे उहा आहे द डिजीज स्कर्वे is caused by the lack of कहिड़े विटामिन जे लेक जे करे जेको आहे स्कर्वे डिजीज थिए थी। इन में ऑप्शन आहिनि ए विटामिन डी, बी विटामिन सी, सी विटामिन के ऐं डी जेको ऑप्शन आहे उहो विटामिन ए। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे बी विटामिन सी। नेक्स्ट जेको एमसीक्यू आहे उहो आहे पल्स बीट इज मेजर्ड फ्रॉम। इहो लास्ट वीडियो में बस एमसीक्यू कवर कयो, वरी भी आज इन जो मां करेक्ट ऑप्शन तव्हांखे ॿुधाए छॾियां थो। इन जो करेक्ट ऑप्शन आहे सी आरबी। नेक्स्ट क्वेश्चन आहे which part of body filter the blood coming from the digestive tract before passing the rest of the body। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे ए लिवर। उन खां पोइ जेको नेक्स्ट क्वेश्चन आहे उहो आहे दी NaCO3 इज द केमिकल फार्मूला ऑफ Na2CO3 जेको आहे केमिकल साजो केमिकल फार्मूला आहे। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे बी वाशिंग सोडा। हां नेक्स्ट क्वेश्चन आहे 1 नैनोमीटर इज इक्वल टू 1 नैनोमीटर छाजे इक्वल हूंदो आहे। हिन में जेको आहे ऑप्शंस थोड़ा अनक्लियर आहिनि, इन करे मां तव्हांखे करेक्ट ऑप्शन में जो ॿुधाए छॾियां थो। 1 नैनोमीटर जेको आहे उहो 1 मल्टीप्लाई बाय 10 पावर -9 हूंदो आहे। ईअं तव्हांखे मीटर, नैनोमीटर, जेके सेंटीमीटर इन जे बारे में पढ़ी वञिणो आहे त इहे छाजे इक्वल हूंदा आहिनि। किलोग्राम में घणा ग्राम हूंदा आहिनि, किलोमीटर में घणा मीटर हूंदा आहिनि, मीटर में घणा सेंटीमीटर हूंदा आहिनि। ईअं तव्हांखे इहे सभु यादि। नेक्स्ट क्वेश्चन आहे असां वटि गुलियल्मो मार्कोनी जेको आहे उन छाजी इन्वेंशन कई हुई। ए ऑप्शन आहे बल्ब, बी ऑप्शन आहे टेलीविजन, सी ऑप्शन आहे टेलीफोन, डी ऑप्शन आहे रेडियो। इन जेको गुलियल्मो मार्कोनी जी जेका इन्वेंशन आहे उहा ऑप्शन डी करेक्ट आहे, रेडियो आहे। ईअं ई तव्हांखे इन्वेंशंस जे बारे में पढ़ी वञिणो आहे। साइंस में कहिड़ी इन्वेंशन कंहिं कई, रेडियो, टेलीविजन, बल्ब, कंप्यूटर, इहे शयूं कंहिं के इजाद कयूं। इन्हनि ते तव्हांखे एमसीक्यूज़ इन्हनि खे ॾिसी वञिणो आहे, इन्हनि सां रिलेटेड एमसीक्यूज़ अची सघनि था। अॼु जेको वीडियो आहे इन जो लास्ट क्वेश्चन आहे which of the following is longitudinal waves। जेके वेव्स आहिनि उहे इन्हनि हेठियनि जेके ऑप्शन आहिनि उन्हनि मां कहिड़ियूं वेव्स जेके आहिनि उहे लॉन्गिट्यूडिनल। इन में ऑप्शन कुछ क्लियर न आहिनि, इन करे मां तव्हांखे ॿुधाए छॾियां थो। इन जो जेको ऑप्शन बी आहे इते साउंड वेव, इहो ई ऑप्शन करेक्ट आहे। उम्मीद था कयूं तव्हांखे मज़ीद साइंस जे बारे में इंफॉर्मेशन मिली पई हूंदी, सिंध यूनिवर्सिटी जी एंट्री टेस्ट जी प्रिपरेशन जे बारे में। अगर तव्हां असांजूं पोयूं वीडियोस न आहिनि ॾिसियूं, उहे वीडियोस ॾिसी करे तव्हां प्रिपरेशन करे सघो था। ऐं मज़ीद इंफॉर्मेटिव वीडियोस जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, जीअं असांजी ईंदड़ हर नई वीडियो ते पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।